नमस्कार, कैसन बानी रउआ लोगिन। हमार नाम राजन सिंह मुकुटा। आज के वीडियो में हम बतावे वाला बानी कि आखिर एगो सुपरस्टार जब लगातार वीडियो अपलोड करेला तो इसे का घाटा होखेला। अब आप जानते बानी कि भोजपुरी फिल्म इंडस्ट्री में के सबसे ज़्यादा गाना रिलीज करेला। अब देखी, गाना रिलीज कईल खराब नहीं खे, लेकिन केहू के जीवन बर्बाद कर देवल, अपन जीवन बर्बाद कर देवल, पैसा ला ई बहुत बुरा है। आइए वीडियो में बात करो तनी का होई अगर एक सुपरस्टार रोज रोज या फिर एक दिन में दो गो गाना रिलीज करी था। सबसे पहले हम बात करे वाला बानी भगवान तेरा धंधा और बढ़ाए गाने के बारे में। देखी, जब ये गाना आवे वाला रहे तो ए पर बहुत सारा डेट मिलल म्यूजिक कंपनी के, जे भी म्यूजिक कंपनी वाला लोग रहे। ओकरा बाद भइल ये कि ये गाना ना रिलीज भइल, और जब ये गाना रिलीज करे के टाइम आइल तब भइल यहाँ पे ये कि पहले एगो गाना आ गई जो कि कुछ विवादित गाना के चक्कर में वो गाना के डाउन हो गई, और जब एकर व्यूज फिर से बढ़े लागल भगवान तेरा धंधा और बढ़ाए के, तो ए पर फिर एगो आ गई एकर वीडियो सॉन्ग दोसरका गाना के, और ये पड़ गई बीच में। ये गाना पे खर्चा 8 से 10 लाख रुपया मोटा मोटे तौर पे लागल हुई। अब ऐसे हुई कि ये जो म्यूजिक कंपनी वाला बा एकर बड़ा नुकसान हो जाई। अब जैसे कि हम रुआ के बतावत नहीं, जैसे कि कोई रउअर गाना बा, हम म्यूजिक कंपनी हैं, अब हम का कहनी कि रउअर गाना हम ले लेनी उ गाना के बजट लगभग 8 लाख रुपया बा। रुआ सुपरस्टार हैं, हम रुआ के दे देनी 10 लाख रुपया कि अभी गाना के अमानत हमर, अब हम जे तरह पैसा कमाई ये हमार रिस्पॉन्सिबिलिटी बा। यही लेखा होबो करेला, सब लोग वही लेखा देवेला। तो का भइल कि जब गाना हमरा पास आ गई, अब का करत तानी कि हम गाना अपलोड करत तानी और गाना पे 12 मिलियन व्यूज आ सकता। गाना रिलीज होके के 10-15 घंटा पहले वीडियो अपलोड कर देनी, आ जैसे हम रिलीज कैनी गाना ओकरा अगले दिन रउआ एगो और गाना के वीडियो रिलीज कर देनी। तो अब तो जे भी वीडियो देखी रउरे फैनू देखी। अब 13 मिलियन जे पे जा सकता व्यूज, ओकर व्यूज देखी आज कहा। देखी, ऐसे राउर तो नुकसान होते बा, छोट मोट कंपनी के भी नुकसान हो जाता। अब अगर कोई गाना रउआ रिलीज करत तानी तो ओकरा करी, टाइम दी, पैसा हो आज हो बिहान ना हो, रउआ फिल्म नइखे मिलत लॉकडाउन के वजह से रउआ ना कमा पावतानी, तो एकर मतलब ई ना है कि जे छोट मोट लोग बैठल बाड़न कंपनी में या फिर बड़ा बड़ा कंपनी ही बा तो ओकरा के रउआ लॉस में ले जाई आ ऐसा ओकरा के दुर्गति कर दे कि कोनो काम के ना रहा। हम रउआ के यही बतावे के चाहतानी कि अब जब भी वीडियो रउआ अपलोड करी तो हमारा हाथ जोड़ के विनती बा, और हमरा उम्मीद बा कि रउरो फैन लोग की विनती हुई कि जब भी कोनो बड़ा गाना रिलीज होके वाला होके तो ओकरा ला 2-3-4 दिन समय दी। जैसे कि रउर नाच के मलकिनी गाना बहुत ज़्यादा सुपर डुपर हिट भइल रहे, और लागिलू जहर उहो गाना बहुत सुपर डुपर हिट भइल रहे। हाँ, वो बात अलग बा कि उमें ऐड चलत रहे, सब लोग ऐड चलावे रहे, वो ऐड चलैनी, कोई दिक्कत नहीं खे। लेकिन छोट मोट सिंगर के नाम हुआई आ छोट मोट म्यूजिक कंपनी के नाम हुआई, गाना चोरी से दूर रही, कंट्रोवर्सी से दूर रही, गाना रिलीज करे में कुछ दिन के गैपिंग रखी। हम जिस स्कूल से पढ़े हैं ना, उसमें पहले लाठी धराया जाता है। इंग्लिश की जरूरत नहीं है, बस हमें अच्छे काम करने की जरूरत है, सलीनता के साथ जीने की ज़रूरत है, लोगों को सम्मान करने की ज़रूरत है हमें, तो वो हमें आता है। और ये भी मैंने लोगों से ही सीखा है। और ज्ञान का कोई किताब नहीं होता है, ज्ञान तो आप सबसे मिलता है, बुजुर्गों से मिलता है, समाज से मिलता है। आप इंग्लिश भी बोलते हैं? हाँ, यस, नो, वेरी गुड। देखी, ये वीडियो हम भोजपुरी में बनेनी, कैसन लागल रउआ लोग के नीचे कमेंट में जरूर बताएं ई बात कि हमरा भोजपुरी में कबो कबो वीडियो बनावे के चाही कि ना। ऐसे हम कोशिश करनी है कि भोजपुरी में बना के देखा तनी रउआ लोग के कैसन लागता, कैसन लागल बताएं नीचे कमेंट में जरूर। इंतजार रही रउर एक एक कमेंट के। हम लोग से अगला वीडियो में मिलत तानी। हमार नाम राजन सिंह मुकुटा है। नमस्कार।